प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं जनमतया परीक्षण निर्वाचनय् मत लिच्वःपाखें यायेत प्रचण्ड नेपाल पुचः लिसेंया राजनीतिक शक्तियात आह्वान यानादिल। थः नेतृत्वया नेकपा लुम्बिनी प्रदेश कमिटिपाखें बुटवलय् वंगु शनिबाः ग्वसाःग्वःगु सभायात न्ववानादिसें प्रधानमन्त्रीं धयादिल, चुनावय् वन धाःसा प्रतिगमन जुइ हं। न्हूगु जनादेश जुइ मखुसा गज्याःगु व्यवस्था स्वःगु खः। प्रतिनिधि सभा विघटन व चुनावया घोषणा संविधान सम्मत ढंगं याःगु न्ह्यथंसें प्रधानमन्त्री ओलीं मेकथं जूसा राजनीति हाकनं अस्थिरता, तःक्वः हे समीकरण व मोलतोलया तगिस थ्यनीगु व लोकतन्त्रया हुर्मत काइगु अवस्थाय् थ्यनीगु जुइ। सम्बोधनया झ्वलय् प्रधानमन्त्री ओलीं थ्यंमथ्यं स्वदँ न्ह्यः थःगु नेतृत्वय् सरकार जुइ धुंकाः जूगु लिपा थ्यंक लिच्वः लाइगु ज्यात थःत चीकेत स्वइपिन्सं स्वये हे मयय्कूगु व नालेगु हिम्मत तकं मयानागु नं न्ह्यथनादिल। वय्कलं देशय् जुयाच्वंगु थीथी थपुया खँ नापनापं G20 या सम्मेलनय् विशेष नेपाः दुथ्याःगु खँ नं कनादीगु खः।